कि दोस्त कौन कहता कि खाली लइका वाला तिलक लेवेला, हमके ना लगता काहे कि हमके पता बा। अरे हमनी के तो 1-2 लाख रुपया है वो गरी मांगिला ना, ओकनी के जाना तारा लइका का करेला, कितना कमाला, कैसन घर बा, कितना जमीन बा, कितना पढ़ल लिखल बा, कितना बैंक बैलेंस बा, स्मार्ट बा कि ना बा, दारू तना पिएला, इतना डिमांड हो गया। हमने सन के कहा 2-4 लाख रुपया हो गरी हो जाए बस। हाँ इस सच्चाई बा कि लइका सरकारी नौकरी वाला चाहिए, तर उहे बताई हमनी सन तिलक ज्यादा लेविला कि ओकर सके डिमांड रहेला। हाँ बाकी बात दुनिया में जे भी लोग प्यार कइले बा लइका लइकी बिना तिलक दहेज के शादी करेला, सोचिए ओखनी के कबो मिले ना दी दुनिया वाला, ओकर बाप ना मिले दी लड़की के, कहीं लड़का ठीक ना भाई बा ऊ बा दिस बा डेट बा। लेकिन भाई सच्चाई तो यही बा कि हमनी के पैसा से हमनी के औकात देखा जाला। अगर तू सच्चा प्यार करेला केकरो से, अगर तू भी केकरो से प्यार करेला ना भाई, तब पैसा होकर जरूरी बा, ना तो तोहर मोहब्बत तू देखत रह जाएगा, हाँ तोहर मोहब्बत केहू और उड़ा के ले जाए, यही से पैसा कमा ले भाई। हाँ जाना तारा तोहनी प्यार करवा, सच्चा प्यार करवा, फिर भी तहारी इज्जत ना रही, ओकर बाप दोनों के बिछड़ा दी, मिले ना दी, आ कहे कि हमार बेटी खुश बा। हाँ ओकर बेटी यही से खुश बा कि अच्छा घर में शादी करा देले बा, ओकर बेटी खुश नहीं थी, ओकर बाप खुश बा, थोड़ा खुशी मिली। दूजन प्यार करे वाला के आपस में दूरी बना दी, अच्छा घर में शादी कर दी, बस यही से ओकरा के खुशी मिली। प्रेमी है हमनी सन तरपत रोत रह जाई, कितनो काम की शादी करा दी, शादी करा दी, शादी करा दी, बाकी ना कराई, होकरा तो खुशी वो में भी मिली ना जहाँ लड़का कमाए वाला होकस, अच्छा खासा पैसा वाला होकस, जमीन होकस। अरे हमनी तो गरीब है, लेकिन दिल से गरीब नहीं थी, भले हमनी के लगे पैसा नहीं थे, बाकी दिल से अमीर है। लेकिन ये का हो जाला पता ना दुनिया के कि कहला बेटी उतरा खुश न रख पाए, खुश न रख